दीदी प्रेग्नेंट है ना, तो तेहा एखर से जलथस, ऐसे भी कमेंट करे रिहिस एक झन दीदी। त ओला आप का रिप्लाई देना चाहत हस? लेकर जाते हो गांव के लोग, गांव के ही रहोगे। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के नवा वीडियो में। संगवारी हो, मैं नया कपड़ा पहने हूँ, कैसे दिखत हों कमेंट करके बताओ संगवारी हो। और संगवारी हो, हाथ दे देरानी जेठानी काय बुक करत संगवारी हो। ओ भाई, देखते हैं। सोए रहते दिन भर। अरे, इते तो अलग डहन आ गइस यार, ते तो अलग चीज देख। हैं? अब हो गया ओकर काम। रुक ना, देखा ना, तो का चीज देखत रहे, रुक जा, हार्ट में होही ना। हार्ट में हवे ना। हैं? ए देखो संगवारी हो, का कतना खोज के रखे हो, ए वाला लाइक करे हुए हैं, मस्त दिखत ए वाला। वाह, हदरे, ए वाला, ए वाला अच्छे दिखी का? हाँ। वो खरगोश वाला। हाँ। ये वाला अच्छा लगत, लेकिन नीला कलर हवे ना। हाँ, ये कैसे दिखथे दादा? अच्छा, अब दिखिस हे। ये वाला? वो अच्छा लगत। गरू हो जी, वो कान वान में। कुछ नहीं हो यार, एकदम पागल हो। पाए बार ऐसे पाबे। हाँ। हाँ। तो मस्त है ये दे। एदिल मंगाहूँ। मुतू उतू करथे ते में? हाँ, सोख देथे वो। बिकट अकन, एदिल हमर घर के मंगाहूँ कहत, एक ठक में दीवार में लगाए बर। अउ ना, मोर कपड़ा उपड़ा रखे बर ना, एदिल मंगाहूँ। दिखात संगवारी हो, बेडशीट मंगा हन, देखो छोटी साहू बर। कैसे दिखत संगवारी हो बेडशीट ह? चलो तो रूम में लेके चल। हैं? मन नहीं आते? ठीक तो है। ठीक है। हैं? काबर कि मोर रूम में वीडियो नहीं बन सके, ओकर बड़े जन फैलही ता। तो तोर बेड में बनही। दिमाग अच्छा। हाँ, ठीक है ना, धर लेबे। अपना वीडियो बनना चाहिए यार, और क्या दिक्कत है? तो संगवारी हो, बहुत झन मन पेमेंट करत जा का तू? तो आए पेमेंट? हाँ। कौन हा? ए दे मस्त है सोए बर, बाबू बर, ए दे। ना? कमीशन ही दिखात यार, मैं कमीशन वाला लाइक करके रखे रहूं। कमीशन मिलही कहाथे। तो संगवारी हो, बहुत झन मन कमेंट कर रहिस हे, का कमेंट कर रही, देखा तू कमेंट ला, तोरे भेजे हो। भेजे हो, देखना। ओकर रिप्लाई देना है संगवारी हो। हाँ, संगवारी हो, मोला नहीं दिखा संगवारी हो। तोरो रिप्लाई दे देबो। कंटेंट बनात हो ना मैं, ते कंटेंट नहीं बनाता हूँ, कंटेंट बना सकत रहिस। का बोलथे संगवारी हो यार? मैसेज में रिप्लाई नहीं देना है अपन ला। मत बताएगा। ओकर नाम भी पता है मोला यार। नाम याद है? का नाम है? काय समिता ना? समिता। है ना? समिता विराट ऐसे कुछ है। ओ। तब बता तोर कमेंट का रहिस हे? बता ना, बोल ना अब। मैं का बोलूं यार? ते बोल ना दे यार। हाँ, मोर कमेंट का रहिस ला? हाँ। मोर कमेंट, मतलब ना, कमेंट करे रहिस कि, मतलब ना, मतलब दीदी प्रेग्नेंट है ना, तो तेहा एखर से जलथस, ऐसे कि कमेंट करे रहिस एक झन दीदी। त ओला आप का रिप्लाई देना चाहत हस? तो ऐसे कोई बात नहीं है, हमन वीडियो के चक्कर में ऐसे कुछ बना देथन, लेकिन मतलब वो मतलब बुरा लगत होही, मतलब ऐसे बोले है करके, वो बात समझ सकते हो, लेकिन हमारा ऐसी बात नहीं है। वीडियो के चक्कर में ना किसन बोले किस ना कंटेंट है संगवारी हो, कंटेंट बनाए लगथे। हाँ। ओकर बाद दुकान भी गिस हे, तेला भी देखना चाहिए। हाँ। है नहीं? लेकिन कोई बात नहीं, छोड़ो। उसके बाद ये क्या कमेंट है, देखो संगवारी हो, ये सबसे खतरनाक कमेंट करे हे एक झन दीदी हा, इस हालत में भी का लिखे तेला देखो ना, ओकर नाम पहली पढ़बो हमन हा, वर्षा वर्मा। इस हालत में भी खेत लेकर जाते हो, गांव के लोग गांव के ही रहोगे, गांव के लोग गांव के ही रहोगे। त ओला का रिप्लाई देना चाहत हस छोटी? ये बताइए। अरे, अब मैं हाँ विचार से तो वैसे बोलत है, अब मैं अकेला रहिथे अब, हाँ। त कमाता नहीं कमाता। हाँ। है नहीं? अब बताओ। अब ए दे चार झन में आता। पता है, वो ना घर बैठे बैठे खवैया आदमी होही, औरत होही। और वैसे भी ज्यादा ना घर में भी नहीं रहना चाहिए, कुछ ना कुछ। कुछ ना कुछ करना चाहिए। त यहाँ तक के शहर के भी रथे ना, तो ओला एक्सरसाइज करे ल कथे। हाँ। किथे धुन नहीं कहा है। अब खेती किसानी अब जैसे कर जावे, जैसे कि वो अब जब तक के कर सकत, तब तक के जावत है। नहीं कर सकबो तो काला जाबे, है नहीं? यहू बात है। और एक बात अउ कि खेती किसानी के काम ला गाँव, वो तो ठीक है, लेकिन वो का बोल दिस, गाँव के लोग गाँव के ही रहोगे कहाथे, हैं? सोचना चाहिए खेती किसानी वाला हरन हमन, समझ गे हमन। लेकिन हमन जो भी फसल बोथन, हाँ। खाथे कि नहीं खाए? आय? खाथे कि नहीं खाए? बिना भात खाए रहिथस का हो, आय? बिना दार खाए रहिथस? हम मन बोथन, हाँ। किसानी मन बोथे। इही मन खेती किसानी करत हे, तब जाके तोर पेट ह भरत हे, अउ तब जाके तेहा, तहूँ लइका होथस। हाँ ना? हाँ। त खात हे तभे तो होत का, उघरो भरत पेट हा। हाँ ना? किसान मन गंवार कुछ भी, कुछ भी कमेंट करत रहिथे। घर बस के कमाथन, बनी जवान भी। त घरे बस के कमाथन। घरे बस के कमाथन, ऐसे बाहर नहीं जाना। त त आपका बात तो घर में रहे ना। बातें है, नहीं है कि जबरदस्ती लेगे वाले बात नहीं है। त मन हे त जात, मन नहीं है त नहीं जात। तो इस टाइप से हम लोग उसको भर दिए। अब नेक्स्ट कमेंट। आ जाओ। करे वाला पढ़ में। नेक्स्ट का, हाँ, एक झन अच्छा, तनु के व्लॉग दीदी है ना, ओकर रिप्लाई भी कर रहिस, का कर रहिस पता है? सुनो ना, वो लोग गांव के हैं, तो तुम क्या शहर के हो क्या? तुम्हारे पेरेंट भी तो शहर से गए होंगे, उन्हें ज्यादा ना मत बोला करो, ठीक है? वहीं से आया हुआ चावल दाल खा रहे हो, बड़ा आए हो गांव वाला बोलने, ये हो गई, ठीक है? तो दीदी ला धन्यवाद, ये बोले हन। और उसके बाद है, हाँ, बार बार यार बोलो भैया भाभी मन ला, ऐसे नहीं। मैं बोलो जी, आगे इस बात का ध्यान रखेंगे। और उसके बाद वो दीदी कमेंट भी करे, thank you भैया रिप्लाई करने के लिए, बुरा लगा हो तो सॉरी। तो देखो दीदी, हमर घर के सिचुएशन कैसे रथे, तेला तुमन बताओ। का बोलते? ओ, हमला कुछ भी बोल देथे, हम मन बोल देता, मतलब हंसी मजाक चलते। हाँ, रियल में, रियल में बोला ना, इससे रियल में भी बोल देते हैं, फिर भी से मतलब हंसी मजाक से बोल हमर रिस नहीं करन उससे। मतलब ये है गा हमन, अरे यार, अरे यार, ले जने यार, ये कर देने यार। अपन यहाँ के किथा, नहीं सोची, ऐसे होइस यार, ऐसे ही। हाँ। तो वही बात में, मतलब, क्या वो मतलब बोल रहा था, नहीं सोची यार, ऐसे ही बार बार। अब हमन दोस्ती यारी टाइप रहथन ना वो। हाँ, सही। हमन ज्यादा एकदम वहाँ बड़े जन देवर हरे त हमन एल देवरे छिबो, ऐसे वाले बात नहीं है ना, मैं भाभी हरव त मैं भाभी छिबो, ऐसे वाले बात नहीं है। हमन मस्त सब झन रहिथन। जैसने पाए तैसने नॉर्मल से जिंदगी जीथन हमन, हाँ, ज्यादा ये वाला काम नहीं है, नहीं? हाँ। बताए थन कि हमर घर में रे यार कुछ भी है, रे, रे, सब सब चलथे हमर घर, कोई ये नहीं है। अउ मेन बात ये है का, मिल के रहना चाहिए आदमी ला, ज्यादा एकदम शब्द वब्द सब चलत रथे घर में, लेकिन मेन बात अगर घर के मन मिल के है ना, तो वही बहुत सबसे बड़ी बात होथे। सब घर तो देवर जी, भाभी जी कहाथे, तिहाँ लड़ाई झगड़ा होवत रथे। आय, कैसे होगे? कैसे होगे? बोले नहीं, वो देवर भाभी है तो बहुत घर। हाँ, देवर भाभी, देवर भाभी करत रहते मन, बहुत झन बोले, हमन तो बोलत हन, वो बहुत बड़ी बात है। और फाइनली दोस्तों, हमारे घर ज्योति आई है, इसका स्वागत किस प्रकार से करेंगे हम? चाय पानी बना के, लेकिन शक्कर महंगा। शक्कर महंगा हो गया, आदमी चाय बना देते हैं यार। शक्कर महंगा। आ गए तोर मम्मी पापा मन? नहीं। नहीं आए? देखेगी? अरे बाप रे, आही, कॉल करेंगे। अभी से 6 बजे, साढ़े कहाँ हो? दीप्ति लेगे हे गोलू। कहाँ लेगे हे? वो दीप्ति के पैर में ना कुछ हो गया यार, एकदम खुजली बराबर फैलते जा। अरे। मीडिया में आगे फुकवाए बर दादा घर। मोर जगह फुकवा लेतिस। ले, ये देखिए आप, यही तो यार चलत रथे ना संगवारी हो, बतात काला हो, ए यार बोली यार, हमर घर में यार, यार, अरे यार, अरे यार। ज्योति ल का बोलथों मैं यार? अब एक साथ ना का रे, ये बात ये, अरे नतनी ने संगवारी हो। नतनी दादा। मजाक कर देता है। मैं दादा बन गया हूँ संगवारी हो, दादा। मैं दादी, मैं दादी। ये लोग दादी है, ये भी दादी है। अबे ये मन जवान है तो ये मन ला चाची बोल देथे, का होगे? चारू शिवा मनावत हे। ओ, फाइनली गाइस, हमारे घर के छोटे से बच्चे की एंट्री हो रही है। स्वागत पे तालियां बजाएंगे। Special claps go, special claps go. अतलंगहा टुरा, अतलंगहा रे, कमी लगा हस रे। फ्रॉक। अरे, ए टुरा, हो, हो। हो। चुप, मोटी टुरी गिरे। मोटी टुरी। ऐसी। संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।